प्रणाम मित्रगण। हम अपने चैनल समृद्ध भोजपुरी में आप सबके स्वागत करत बाटी। मित्रगण, आज चर्चा के विषय हवे कि केहू पे अगर हमन के ज़्यादा उम्मीद करत बाटी, केहू से ज़्यादा हमन के प्रेम बाटे, तो उ व्यक्ति ओ योग्य बा कि नहीं बा। काहे कि कभी कभी जेकरे से हमन के ज़्यादा उम्मीद लगा लेनी ना, हमन के लगेला कि जौने प्रकार से हमन के प्रेम करत बाटी, हमन के वो व्यक्ति अगर एक बार पुकारे तो जाके खड़ा हो जावे, वही प्रकार से हमन के उम्मीद लगा लेनी दूसरे व्यक्ति के। लेकिन कभी कभी का होला कि वो हमन के ई नाई देखेनी कि वो व्यक्ति योग्य बा कि नहीं बा। काहे कि कभी कभी वो व्यक्ति हमन के उम्मीद के योग्य नहीं रहेला। मित्रगण, योग्यता से तात्पर्य धन धान्य रुपया पैसा या फिर उच्च प्रतिष्ठा पे रहल नहीं हवे। योग्यता से मतलब ये हवे कि वो व्यक्ति का समर्पण कितना बा आपके प्रति। अगर वो व्यक्ति के समर्पण हवे तब कुछ हो सकेला, नहीं तो अगर वो व्यक्ति के समर्पण नहीं हवे तो फिर वो व्यक्ति से योग्यता पालल, योग्यता के वो व्यक्ति से उम्मीद कईल बहुत ही बेवकूफ़ी भरा कार्य है। का होला कि हमन के कोनो व्यक्ति से बात करत बाटी, बहुत प्रेम संबंध हो गईल, आत्मा का रिश्ता बन गईल, हमन के पूर्ण रूपेण समर्पित बाटी। लेकिन जहाँ हमन के ज़रूरत पड़ल, जहाँ हमन के बात कइले के कोनो कोशिश कईनी, उ व्यक्ति पीछे हटल शुरू कर देला। उ व्यक्ति नहीं चाहेला कि हमन के कोनो प्रकार के व्यक्ति से मदद मिल सके या फिर कोनो प्रकार से व्यक्ति बात करे। आप लोग ध्यान देवें कि ऐसा व्यक्ति हमेशा दूर हटले के प्रयास करेला। ई व्यक्ति हमेशा ही सोचेला कोनो बात, कोनो परेशानी आप वो व्यक्ति के बतइबे तो वो व्यक्ति हमेशा उसे कन्नी काटल शुरू हो जाई कि मतलब हम सुनते नहीं बाटी, चाहे हमके सुनले के मतलब हमके ज़रूरत नहीं महसूस होता, चाहे ऐसा हाव भाव प्रदर्शित करे लगी आपके सामने कि आपके खुद पता चल जाई कि व्यक्ति आपके नकारात्मक रूप में लेता। अच्छा व्यक्ति से एक ठो आजकल चलल बा वाइब्स, अच्छा वाइब्स नहीं आवेला। काहे कि जौन हमन के दिमाग हवे उ तुरंत दूसरे के दिमाग पढ़ लेला, जौन हमन के हृदय हवे वो तुरंत दूसरे के हृदय पढ़ लेला। और अगर हमन के अंदर कहीं चालाकी हवे तो वो दूसरे का चालाकी भी बहुत तेज पकड़ लेला। वो बात अलग हवे कि वो व्यक्ति सोचेला कि हमन के कुछ समझत नहीं बानी कुछ, लेकिन त अगर हमन के अपने लिहाज में नहीं कुछ कहत बाटी, अपने संस्कार बस नहीं कुछ कहत बाटी, तो व्यक्ति यह समझेला कि हमन के पागल हैं, बेवकूफ़ हैं। तो का झूठे में ऐसे व्यक्ति के मदद कइल जा या फिर आपन कोनो चीज़ बाँटल जाए। तो अगर ऐसा कहीं महसूस होता आपके, तो उस संबंध के तब पूरा चले देवे के चाहिए, उतना ही शिद्दत और प्यार से। लेकिन जब हमन के उम्मीद बा, जब हमन के बात बात पे परेशानी के रोना लेके बैठ जानी, बात बात पे वो व्यक्ति के लगे नहीं अपन चीज़ बतावे, ये चीज़ के तुरंत रोक देवे के चाहिए। काहे कि यकीन माने वो व्यक्ति सुन सुन के परेशान हो गए बा आपसे, और वो व्यक्ति नहीं चाहेला कि आप ऐसा कोनो भी कार्य वो व्यक्ति से कहीं कि वो व्यक्ति की आपके मदद करे के पड़े। काहे कि मदद के वो कईल नहीं चाहेला। तो अगर ऐसा कुछ भी आपके महसूस होता, आपके पता चलता, तो वो चर्चा के वहीं रोक दें, ना कि आगे बढ़ा के अपनों समय खराब करी। वो व्यक्ति तो वही तरह परेशान बा। तो यही के साथ आज हम चर्चा शुरू करत बाटी। फिर एक नया विषय पे हम आए आप लोगों के पास। तब तक के लिए जय श्री श्याम।